राम राम सा। राम राम जी। के एक गांव हो छोटो। जी। बे गांव रे मायने एक डोकरी माँ रेती। अरे। तो डोकरी माँ रे छोटो परिवार हो। हाँ, हाँ। हेर बा डोकरी माँ कई के थोड़ी के लड़ोकड़ी। अरे, अरे, खोड़ीली। लड़ोकड़ी खोड़ीली डोकरी जको कई के कदी बेटा बू हूँ लड़ती। जी। कदी कोई पाड़ोसी हूँ लड़ती। जी। यूं करता करता डोकरी री कई मतलब आदत है जको लड़ना री पड़गी। अरे सा। लड़ना री आदत पड़गी भी डोकरी रे कई के पूरो गांव कदी कदी बा पूरा रो ई पांत लेती लेती लड़ाई करना री। हाँ, जज्जती जनो एक आयो, दूजो आयो, हेंगा ने। हाँ, हेंगा ने छोड़ती कोनी। जी। ते लोग कई के भी डोकरी नाम पड़ाई दियो, लड़ोकड़ी डोकरी। अरे सा। के कोई आवता हामा दीखता नी तो लोग जीव लेन आ जाता, कहता कि कुण मातो खाए, कुण इरू लड़ाई करी की। जी। हेर कोई हेंटी हिम्मत आलो रेतो जको बीरे हामो पसतो डोकरी रे। जी। क्यों बट बीरे हामो लड़नो ही तो बड़ी मुश्किल रे, बोई ताकत चाहिए। हाँ। ताकत बिना लड़ाई भी कोन रेवे। जी, बीरी आदत पड़ गई। आदत पड़ गई। जी, लड़िया बिना रोटी हजम नी रहे। हाँ, बिल्कुल नी। बा लड़ाई तो दिन में 11 तो करती जो अलग, गांव रो लड़ाइयाँ करती दिन में एक, दो, तीन तो करती ही करती लड़ाई। जी। सुबह शाम तक भी दिन भले लड़ाई में बज्यो। जी। पण लड़ाई भी न करनी जरूरी। जी। ते एक दिन कई के पूरा गांव रा लोग जो कोई मुख्य आदमी हो नी डोकरो। जी। तो मुख्य कोई हो जो चौधरी कियो के भाई एक थाने गांव रा लोगां ने हेलो पा, ठावका ठावका ने कियो के मतलब हेंगा ने भेळा करिया। हाँ, भेळा करन कियो कि डोकरी ने बुलावां। जी। ए डोकरी ने केवां कि भाई तू लड़नो छोड़ दे के। हाँ। गांव क्यों थारो परेशान रहो के। हाँ। हगपण करना बंद रहेगा, क्यों के यार तो लड़ोकड़ी डोकरी रो गांव के। जी। अब नाव ही गांव रो ही नाव डोकरी रो गांव रो नाव पड़गो। जी। अपनो तो क्यों अपनो नाव ही कोई लियो। जी। तो बे डोकरी ने कियो बे बुलाए, मुखिया मुखिया भेळा रे चार पांच आदमी गांव रा अर कियो डोकरी ने बुलाई। आदमी भेज्यो डोकरी ने मिल लेन आओ के। जी। डोकरी आई, डोकरी आई, डोकरी ने कियो भाई डोकरी तने मां एक बात केवां, तू मानी मानती रे तो। जी। जण कियो केवो सा, मारे माने जेड़ी रही तो मैं मानू, हेर नी माने जेड़ी री तो मैं मारे बाप री कोन मानू, जो थाणी काई मानू के। अरे सा। जण कियो के डोकरी तू है जो लड़बा कराई, लड़ाई करनी तू बंद कर दे के। जी। लड़ाई मत कर के। जी। ये लड़ाई झगड़ा में कई है के, की सार तो है कोनी के। जी। तू लड़ाई मत कर के। के बा डोकरी कियो, कियो भले ही कुछ भी रह जाओ, मने भले सुबह शाम ताई रोटी हाथे नी आवे नी, तो मारे जरूरत कोनी कि रोटी पानी री। जी। पण मने लड़ाई तो करनी भी करिए बिना मारी रोटी हजम कोन रहे, मारो जीव ही संतुष्टि कोन रहे, लड़ाई तो मैं करूँ के। जी। के है के हाँ, लड़ाई करूँ। जण बा नटगी भाई, मैं लड़ाई छोड़ूं कोनी के। जी। जण बे गांव रा मुखिया आदमी बैठा जो कियो भाई एक काम करां, जण नी रहे तो आपां बारी घालां के। हाँ। भाई पूरा गांव रिया तो भाई जच जणी लड़ाई करन रुक जाए, अपनो काम ही वेस्ट रह जावे। काम रेवे न किर करे केड़े मेहमान मेहमान आयोड़ा रे, कोई मिनख आयोड़ा रे, तो कई इज्जत रे, कई मान रे अपनो। आ लड़ाई करबा ने आ जावे घरे जण पछे कह दे कि भाई ये तो लड़ोकड़ा है। हाँ, बारला तो हमजे कोनी। बारला तो हमजे कोनी। जी। जण कोई रिश्तेदार, कोई रिश्ता वास्ते आवे तो ही बे पाछा भाग जावे के। हाँ। जण बे जो को पूरा मतलब गांव रा लोग बैठा मुखिया जो कियो कि भाई अपना गनाईत और भाई गनाईतां ने बुलावां नी, भाई बन्नी लड़ाई री बारी काढ़ पछे बेन बुलावां के। हाँ। पहला बेन बुलावां कोनी के। जी। वा भी डोकरी ने कियो, ठीक है भाई, थारो मां लड़ने तो तैयार हां के। जी। पण मां पूरा गांव में मतलब तू एक एक दिन घर घर जाए लड़ाई करजे के। जी। आडे गड़ तू कोई आडी फिर लड़ाई मत करजे, क्यों माने टेम कोनी के। जी। तो माणी शरत थारी मां मतलब मजूर करां शरत, पण माणी शरत ही थने मजूर करनी है के। जी। गांव रा लोग बारी घाली, एक एक दिन घर घर जाए तू लड़ाई कर लीजे के। जी। कियो ठीक है, मारे तो लड़ाई करनी है के। हाँ। भले ही तो बारी करो, भले ही तो एक एक आओ और भले ही हगळा हाथ आओ, पण मने रोज री लड़ाई चाहिए के। सही है। कियो ठीक है भाई, गांव रा लोग मुखिया जो भाई आपरा गांव में इतला कर दी कि आ डोकरी है जको एक एक दिन बारी हूँ किता घर है जको गिण लो, हेर गिणती हूँ एक एक दिन घरे लड़ाई करना आए के। जी। कियो ठीक है भाई, कोई लाई लड़ाई में हेंटो हो, जको तो रह जातो पार, हेर कोई लाई लड़ी नी जाणतो, जो भी डोकरी ने फाड़तो छातो लड़ने वास्ते। पण बेने तो ज्यूं त्यूं धके कोई घर मूं तो कोई तो मुख्य लड़ोकड़ो रहतो ही, जको धके आवतो ही। अरे सा। एक दिन पूरा गांव में डोकरी लड़ाई करता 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 कई के एक जणा रे घरे मांयने लड़ाई री बारी आई बीरी। जी। बेणी बारी आई जण कांई करियो के बा डोकरी रे कांई बीरे बारी आई नी, जकण घरे मांयने बींदणी जको नई नई पनीज न आई जी। बी दिन ईज। बी दिन ईज। जी। हेन बण दिन ईज बी गांव बी घर री लड़ाई री बारी आई। अरे सा। बींदणी नवी नवी आई पनीज न जण बाई बा हऊ कियो कि बाल दे आज ही बींदणी पनीज न आई न आज ही आ लड़ोकड़ी री अपणी बारी आई गी। अरे। हेर लड़ां जणा बींदणी मन में कांई हमजी रे, बात तो बेजे है के तो लड़ोकड़ा है के। हाँ। हेर नी रे बींदणी ने खेतां मेल दां, हेर पछे आपां ईरी बारी कढावां के। जी। जण हऊ कियो बेटा, आज है के म्हाणे अठे गांव रे मांयने डोकरी है के लड़ोकड़ी। जी। तो बी डोकरी गांव मतलब बारी हूँ लड़ाई करे, तो आज म्हाणी बारी है के लड़ाई करणी बी डोकरी हूँ के। जी। तो तू नी रे बेटा खेतां जा परी के आगे कोई हळ लेन ग्योड़ा भाई हळ खड़ने आदमी काम धंधा माथे जावे ही है। जी। बीरूं लड़ने वास्ते तो कोई एक आध जणो बचे न रेवे लारे। हेर बींदणी ने कियो थू जा परी के, जण वा बींदणी कियो हऊजी ने। कियो हऊजी, आछो होच करियो वो, थे जाओ खेतां भातो लेन के। आज ईरी लड़ाई करणा री बारी कियो मैं कढाऊं ईरी। जण बा हऊ कियो बेटा, तू नई नई आयोड़ी है। हेर थारूं केणी बारी निकळी ईरूं लड़णा री, न ईरे मांयने ताकत चाहिजे के लड़ने वास्ते। जी। जण बा बींदणी कियो हऊजी, थाणो कांई मैं भूंडो थोड़ी लगाऊं के। जी। आछो होच करियो वो, थे जाओ खेतां में, मैं आज के डोकरी हूँ लड़ूं। हेर केता डोकरी कियो लड़नो छोड़ दे। हेन के जको ई डोकरी ने मतलब लड़नो भुलाय दे, हेन के जको ई डोकरी ने आ धस कढाय दे ईरी के लड़ाई में। जी। हऊ केणो मान लियो बींदणी रो। कियो ठीक है बेटा, आ नी तू भूंडो लगाय देला म्हारो के। जी। के बींदणी काले आई रा लड़ाई में कोनी के, हेंटी कोनी के। कियो थे होच मत करो। हऊजी तो गी खेत में, हेर लारे बी बींदणी बा बैठ गई। मतलब आपरे दरवाजा माथे, क्यों डोकरी उनाले लड़ने वास्ते। जी। अब डोकरी आवती बीरे बींदणी आडी डोडी बलने ढुकी। ए बूझी रज बैगी आई खड़ूका रे माथे, हाल तो राते आई पनीज ने रंडोसा ना फलाणी ना फूंचड़ी ना आडी डोडी बोली। जी। अब आ बींदणी जो गूंटो काढ्योड़ी बैठी। जी। गूंटो काढ्योड़ी बैठी बा डोकरी बक बुकाई घणा री ठमन ढुके, हळकी पड़े क्या? इतनी इन बातां कह दी, मैं नीनी जको मुंडा मूं बात हुणाई दी, पण आ पाछी कोन बोले, बात कांई है के? बा होळे पड़े, के बा बींदणी है जको ताळी पीट परीन अंगूठो बताई परीन पाछी गूंटो काढ बैठ जा। हेर के बा डोकरी और भीमरे पाछी। ए रन्ना कांई देखियोड़ी होन, अंगूठा पीटियोड़ी बतायोड़ी होन, ताळियां पीटियोड़ी होन, रन्ना बाप रे घर कांई देखियोड़ी होन, बा मतलब अणसण डोकरी आपणे ने लड़े ने ओखी बोले बी बींदणी। जी। भळे बा बींदणी गूंटो काढ्योड़ी चुपचाप बैठी हुणे बीरी। गट गट बा जित्ती बोले जित्ती पूरी हुणे बीरी गाळियां। बा पाछी मोळी पड़े के आपां नीनी जको कह दियो, पण आ बींदणी पाछी कोन बोले, बात कांई है। हेर बा होळे पड़े, हेर के बा और ताळी पीट परीन अंगूठो बताय दे। पाछी चाबी भरे। पाछी चाबी भरे। अंगूठो बतावन के बा डोकरी और भीमरे। अबे डोकरी साय लड़ लड़ न अखूण अखूण न भीमर भीमर न होठां रे बीरे कटाई आयगी बक बकन। कितो आदमी बकन बके। जी। कितो लड़न लड़े। हार जावे आखिर में, कितो मतलब भूसणो कुत्तो रे, वो कितो भूसण भूसे। जी। मते ही वो थाके जण ढब जावे। जको बात बी डोकरी में रगी। अब बकन किती बके, जाग आयगा डोकरी रे बक बकन। क्यों बीने बाबे ताळी पीट न अब अंगूठो बतावणा में की जोर आवे कोनी। हेर बा डोकरी जको मतलब हाय नी ले जाग आय रे बा डोकरी पड़गी। अब वे कोई गांव रा लोग है जको कानड़ा काढे के भाई आज डोकरी एकली लड़े, कोई हामो बोलतो कोनी हुणीजे, बात कांई है के? जी। भाई आपां रोज लड़े गांव में बारी घालियोड़ी रे जण दो जणा लड़े जण दो ही नी आवाज हुणीजे के। हाँ, नहीं तो बी दिन एकरी। एकरी आवाज हुणीजे जण कोई जाय कोई कानड़ा काढिया पे मुंडो गाड़ देख्या कियो आज एकली री आवाज कीकर आवे के। गांव रो लोग है जको भेळा रिया। जी। भेळा रिया जिते बा डोकरी जाग आर पड़गी हेठी। जी। हेर बा बींदणी जो गूंटो काढ्योड़ी रा आपरे दरवाजा माथे बैठी। जी। के गांव रा लोग आया न के बा डोकरी जाग आयोड़ा, फफूंद आयोड़ा अर पड़गी आडी पाड़। हेर के बा गांव रा लोग आया कियो आ डोकरी रे करियो कांई है? बींदणी कियो कांई करियो, डोकरी लड़ाई करी के और कांई करियो के? डोकरी के तो जिंदगी में ने लड़ना रो मतलब नाव नी लेवे। हेर के आज आ डोकरी जाय के सीधी सरुग में के। अठे बच्चा ही कोनी गया। अबे डोकरी ने गांव रा लोग है जको उठाणी वीरे जाग पूछ्या, कियो ए डोकरी, लड़नो बंद कांई करे है, लड़े कनी उठे नी। आ बींदणी बैठी है थारे लड़ने वास्ते के। अर के वा डोकरी उठ न थोड़ो चेतो आयो, आधो घंटो पड़ी री जणे। जी। क्यों थोड़ो घणो हा आयो, बा बखती बंद री जणे। डोकरी उठ परी ने गांव रा लोग ने हाथ जोड़ न ऊभी रेगी। कियो बापूड़ा, थाणी मैं गाय हूँ, मने छोड़ दो। अर मैं जिंदगी रे मांयने थाणे ही गाऊं के लड़ाई करनी, अब मैं छोड़ देऊं के। जी। अब मैं कदे ही नी लड़ाई रो नाम नी लेऊं के। क्योंकि मैं लड़ाई कांई करूं, मैं लड़ लड़ न आज तो कांई रेगी के, पण आ बींदणी के बोली कोनी ना, बींदणी मने लड़ाई करनी आ ओसकाय दी के। अब मैं लड़ाई नी करूं आज पछे। हर चीज रो मतलब के नी कि हामो कोई घुसे या जैसे कोई लड़ाई करे तो हामो बोलणो ही बीरो निवारण नी रिया करे, और भी तरीका रिया करे बीनो ओकावणा रा। सही। के नी कि भाई कि कुण लड़िया। हाँ, बक्योड़ा और भूंजोड़ा कोई हज थोड़ी आया करे। थोड़ी आवे, दिमाग। बस। कोई री आदत एड़ी रहे, जको रहे। हाँ, ई बोलो बरोबर जिद्योड़ो कोई हज तो आवे कोनी। जी। हेर बा बाहर और भंग जा बक्योड़ी भूंजोड़ा कांई मतलब है? जीर भी से आप दिमाग को काम लेवो, जो वो मत ना अपना आप ही ओसक जी, और अपना आप ही बकणो बंद रह जाए। बोल, बोल बुला रहा। आप ही मुंडो दुखी जण ठम जाए। तो सा म्हारी कहानी बूढ़ी माँ सा माथे और लड़ाई माथे ही आपने केड़ी लागी, बढ़िया लागी रहे, लाइक, कमेंट, शेयर जरूर करजो सा। राम राम।